जोहार। मेंदरा लक्की रई होरमर गे, जत्ता रअदर नीम होरमारिन दौ पैरी। कुँड़ुख़ बगारो ख़द्दरोन, एकसन रअदर नीम? कुँड़ुख़ बगारो, जत्ता कुँड़ुख़ बगारो रअदर नीम, जे ख़द्दर बगारोन, होरमारिन, भाई बगारोन, होरमारिन ओलगदन, मुजरा नन्दन, जोहार। इन्ना ता जे मॉडल क्वेश्चन जे रई, मैट्रिक नू 2023 नू जे कुँड़ुख़ मेन्ता बरो, आद एकासे बरो, अन्ने लेखा कत्था तेंगा लक्कादन। तो इया नू हूँ नाम प्रैक्टिस नना ओंगदत। ने रअनर ऑनलाइन, लेगेन ती ऑनलाइन प्रैक्टिस नन्दत नाम। एरोत एकासे एकासे एन्दरा एन्दरा मनी। ठीक रई। तो जो कालर इसन अंड़सका रअनर कमेंट उठी नना बही, निमा एकासे लग्गा लक्की रई। और ओन्टा कत्था और तेंगोन एन कि हाँ, ओन्टा हनी ऐप रई, विनीता कुमारी जोहार सर, जोहार। ओन्टा ऐप रई रंपा एकेडमी, असन काला दरा हूँ नीम प्रैक्टिस नना ओंगदर। इन्ना ता नाम जे रई, मेन्ता जे रई, ना ऑनलाइन प्रैक्टिस ननोत, आद रई हनी ऑब्जेक्टिव, एकादिन वस्तुनिष्ठ हूँ बअनर। इदिन एरोत, होले नमा इदी ती ओन्टा हनी ख़क्खरो कालो कि एकासे एकासे एन्दरा उठी मनी, और नाम हूँ इदिन अख़ा ओंगोत। ठीक रई? तो लेगेन ती नाम हनी ओरे नन्दत। पहें ओन्टा कत्था जैसे हनी मेन्ता जे रई, आद एन्ने लेखा एथरो, ठीक रई? कि ओन्टा मेन्ता बरो अइय्या नू। इदी ती मुन्द एरोत नाम कि जे ओमार सीट मनो, आद एकासे मनो। ओमार सीट जे रई, ईद एन्ने लेखा दिम मनो, ठीक रई? अरा इय्या नू नीम एरा ओंगदर एथरा लक्की रई होते निमा गे बढ़िया से। ईद ब्लैक एंड व्हाइट रई, जरा से रंगीन मनो। तो एंगा एकासे ख़क्खरा अन्ने लेखा दिम रई। ठीक, तो एथरा लक्की रई निमा गे। तो वेरी गुड। 1 मिनट इजा कला। गुड़ भरी जा कला। तो निमा गे एथरा लक्की रई। मंजा केरा। इदिंग रई ओमार सीट। ई ओमार सीट एन्ने लेखा मनो, इसन निमा गे रोल नंबर चिअना रई, इसन रोल कोड चिअना रई, अरा इसन निमा पंजीयन संख्या चिअना मनो। ठीक रई? अरा ई जे रई पेपर 1 गे मनो, अरा हुरमी ती मुन्द जे हनी रई कि नमा हनी इदा मनो एन्दरा सब्जेक्ट कोड। तो सब्जेक्ट कोड इसन एरके, इसन सब्जेक्ट कोड चिचका रई, एन्दरा इसन जे रई, इसन सब्जेक्ट कोड रई ORA, इय्या नू दिम रंगना रई। ठीक रई? तो सब्जेक्ट कोड जे मनो हनी मैट्रिक नू जे सब्जेक्ट कोड जे रई, आद हनी रई, हनी कुँड़ुख़ गे सब्जेक्ट कोड रई, आद ORA रई। इसन अमके एरा गे KUR ओन्टा चिचका रई, ईद कुरमाली गे रई, ईद गलत रई। ठीक रई? इदिन मला नमा गे चिअना रई हनी मैट्रिक नू ORA, इदी गे रई। अरा इसन लिखना रई एन्दरा ORA। ठीक रई? अरा एग्जाम डेट एकला मनो, जैसे मान ली इन्ना दिम मंजा केरा ती इन्ना ए बग्गे रई 12 मार्च रई, तो नाम इसन चिओत 12 मार्च, मार्च मंजा केरा 3, ठीक रई? अरा साल मंजा केरा 2023। ठीक रई? तो एन्ने लेखा नाम चिते कओत। अरा नमा गे जे मेन्ता जे बरो, आद 40 गो रओ। एरा एथरा लक्की रई 40 गो, 1 ती लेके 40। प्रश्न संख्या ए बग्गे रई 40। अरा ओन्टा गे ए बग्गे ख़क्खरो, 1 नंबर ख़क्खरो। ठीक रई, तो ये 40 नंबर गे रई। बेड़ा जे रई 1.5 घंटा, माने 1 घंटा 30 मिनट। एन तेंगका रअदन। तो एन्ने लेखा दिम नाम जे रअदत इन्ना ऑनलाइन प्रैक्टिस ननोत, जोक क्वेश्चन एरोत। अरा निमा गे अक्कुन एरना रई, तो नीम काला ओंगदर हनी ओन्टा हनी ऐप रई, अदिक नामे रई रंपा एकेडमी। अइय्या नू हूँ काला ओंगदर नीम, असन नीम कालोर होले निमा गे ख़क्खरो कालो। 1 मिनट एरदन ओन्टा एंके रई का मला। रंपा एकेडमी। ई जे ऐप रई, इसन नीम काला ओंगदर, ई ऐप नू निंगा गे ओन्टा हने प्रैक्टिस नना ओंगदर। निमा 1.5 घंटा तक गे नीम रई एकदम एक एग्जाम लेखा रई, अन्ने लेखा नीम हूँ काला दरा अइय्या नू हूँ प्रैक्टिस नीम नना ओंगदर, ई ऐप नू नीम काला दरा नना ओंगदर। इन्ना माख़ा गूटी तक नू जोक जोक हने क्वेश्चन मेन्ता बरो कालो, अइय्या नू काला दरा नीम नना ओंगदर। फिलहाल तो नाम हनी अइय्या नू अक्कुन बरचका दत यूट्यूब नू, तो नाम यूट्यूब नू एरोत एकासे एकासे मनी। ठीक रई? तो अइय्या नू बरदत तो होले एरदत हुरमी तो मुन्द जो क्वेश्चन जे रई, अदिन नाम एरदत लोहदत, अदिन मइय्याँ नाम कत्था ननोत। ठीक रई? जैसे कि इसन जे रई ईद हनी वस्तुनिष्ठ जे कत्था मना लक्की रई, ईद रई, तो अइय्या नू एरोत तो हनी ऑब्जेक्टिव रई, तो अइय्या नू एरोत हनी मेन्ता जे रई, नीम एवंदा ख़न्दरदर, ठीक रई, टीप गही टूड़ुस ने तली। तो अइय्या नू एरना तेंगना रई कि ई जे टीप रई, ई टीप गही टूड़ुस ने रअदस। ठीक रई, जैसे ऑप्शन चिचका रई, हनी नंबर 1 नू चिचका रई डॉक्टर निर्मल मिंज, नंबर 2 नू चिचका रई शांति प्रकाश तिर्की, अरा 3 नू नारायण भगत, अरा 4 नू मुंजरका पीयूष लकड़ा। माने 1, 2, 3 बाचका दन, इदिन अमा हनी ना ओन्द, एंड़, मुन्द, नख। ठीक रई? तो एन्ने लेखा निमा गे एरना रई। इसन हूँ नाम एरोत अक्कुन इदिन प्रैक्टिस नना लक्कदत। इसन जे रई 5 नंबर जे क्वेश्चन हिके, इदे क्वेश्चन नंबर इद रई, 5 नंबर ने क्वेश्चन चिचका रओ। अरा इतरा एन्ने रंगचका ले 1, 2, 3, 4, ओन्द, एंड़, मुन्द, नख, एन्ने लेखा चिचका रई। तो अइय्या नू एकाद सही मनो, अदिन टूड़ना दरा तेंगना रई कि एकासे मनो। ठीक रई? तो अक्कुन मान ले कि एरा लक्कदत, मान ले कि अइय्या नू एकाद सही मना लक्की, तो नमा गे एरना तेंगना रई कि एन्दरा सही मनो। तो नाम अगर एरोत लोहत कि अइय्या नू एकाद सही मना लक्की रई, तो मान ले कि नाम चिचिलकत नमा गे लग्गी कि निर्मल मिंज सही रई। ठीक रई? तो नाम 1 नंबर नू एन्ने ला रंगोचो। ठीक रई? तो निकिर तेंगा ओना कमेंट नना तेंगा उठी बढ़िया से रंग के। जे रंगना जे रई आद जरा सा बढ़िया से रंग के। तो भाई इदिन एन बढ़िया से रंगदन चिदन एन। ठीक रई? अक्कुन अइय्या नू एरना रई कि भाई जे नीम एवंदा ख़न्दरदर टीप गही टूड़ुस ने तलदस। नीम तो अख़दर के भाई एन्दरा एकाद सही रई। एन तो भाई अपने मन से चिचिलका दन हनी इदा एन्दरा बअनर, हनी डॉक्टर निर्मल मिंज, तो सही रई कि गलत रई, इदिन एरना चाड़ रई नमा गे, तो एरना रई, तो भाई एकाद सही रई। तो अइय्या नू सही नाम एरोत, तो ईद सही जे रई, ईद रई शांति प्रकाश तिर्की। एकाद सही रई, ईद रई शांति प्रकाश तिर्की। और अइय्या नू अगर 1 चिओ तो ईद निंगा गलत मनो कालो, और निंगा अइय्या नू एकाद हूँ नंबर निंगा गे मला ख़क्खरो। ई बग्गे ख्याल इके चिके, अगर एन्ने लेखा रई कली होले ईद एकाद हूँ निंगा कोई नंबर निंगा अइय्या नू मला ख़क्खरो। तो जे सही मनना चाहिए अइय्या नू। तो सही एकाद रई शांति प्रकाश तिर्की। तो अइय्या नू शांति प्रकाश तिर्की 2 नंबर नू रई, 2 नंबर नू रई। तो ई पूरा का पूरा गोटांग जे रई इदिन रंगा गे लग्गो। होले निंगा गे नंबर पूरा पूरा ख़क्खरो। इदिन बढ़िया से के ध्यान चिके, अइय्या नू एकाद रई, अइय्या नू ध्यान चिअना रई। कि एकाद रई सही रई, अइय्या नू दी रंगना रई। ती रंगना नू हमेशा ध्यान चिके। अइय्या नू इदने लेखा मतलब जोक बढ़िया से यानी घुक्के गुट्ठी दरा दे रंगना। और रंगना हो रई तो इदिन बढ़िया से रंगना रई, जुक्की मला जे मोख़ारो जे एथरा लक्की रई, यानी घेरा जे रई, आद पूरा का पूरा नींदना काना चाहिए। एन्ने लेखा जुक्की मला मना रई, पूरा पूरा एन्ने लेखा नन्ना रई कि ईद भाई नींदा काला। एन्देरगे का का बरी एन्ने लेखा हूँ मनी कि जोक आलर सही सही दिम कत्था नन्नर, पहें ई जे रई बढ़िया से मला हनी रंगचका मन्नर, ख़ने अदिगे हनी कंप्यूटर जे रई, आद हनी घोखा पोल्ली, आ चिन्हा पोल्ली, अरा बी कि बबूस जे रअदस, आद जे उत्तरा चिचकादस, आद दौ मल्ला, सही मल्ला, एन्ने लेखा हूँ कत्था मनी। तो ई रंगना नू हमेशा ध्यान चिके कि एकाद सही रई कि गलत रई। ठीक रई? तो मैट्रिक नू जे रई इन्ने लेखा क्वेश्चन जे बरो, मेन्ता बरो, अदिन बढ़िया से चिते काल के। ठीक रई? अच्छा, इदी ख़ोख़ा नू एरोत नाम, पुना मेन्ता मेनोत एरोत। तो अक्कुन जैसे पुना मेन्ता रई, हनी चोन्हा नना टीपन ने टूड़की रई। ई हनी ध्यान चिके भाई ने टूड़की रई भाई, टीपन ने टूड़की रई। तो इदिन एरना दरा तेंगना रई के भई ई टीपन ने टूड़की रई, चोन्हा नना टीप ई टूड़ुस ने तलदस। तो चोन्हा नना टीप गही टूड़ुस जैसे इयन सब ऑप्शन चिचका रई कि हनी ओन नू चिचका रई डॉक्टर नारायण भगत, एड़ा नू चिचका रई भीमसेन खलखो, ठीक रई, खलखो, ठीक रई। फिर इसन हनी चिचका रई हनी इदा भिखराम भगत एकाद सही रई, मुन्द नू चिचका रई, एड़ा हनी नख नू चिचका रई डॉक्टर निर्मल मिंज। तो ई जो चोन्हा नना टीप रई, इदिन ने टूड़की रई, इदिन एरना बड़ा चाड़ रई, इदिन एरा दरा एकाद सही लग्गो, अदिन इदिन टूड़ना दरा तेंगना रई। तेंगा निकिर कमेंट उठी नना अन्ती निकिर, कमेंट नना लक्कानर निकिर, कि मला? एथरा हूँ मल लक्की रई निकिर, कमेंट हूँ मल नना लक्कादर। अरे कमेंट नना, क्लास 10th नू बरना रई। तो रई टीप, भीमसेन खलखोस गही टूड़कादस कि ने टूड़की रई। इदिन नीन तेंगा बढ़िया से। चोन्हा नना। निकिर मल हनी, तो चोन्हा मल नन्दर भया नीन। लग्गी कि नीम मला बचचका रअदर, निकिर कमेंट हूँ मला नना लक्का रअदर। चोन्हा नना ने टूड़की रई। चोन्हा नना टीप ने टूड़की रई, निकिर मल बचचकादर का, एन बचताचकादन के मला बचताचकादन, तो बचताचकादन। मला हूँ बचताचका मल एरकादर, तो नीम टीप नू कालके दरा हनी एरके लोके यूट्यूब नू, असन कालके दरा ओन बेड़ा एरके लोके, बग्गा मला आधा घंटा लेखा मनो, अला अदिन नीम एरके लोके। ठीक रई, निकिर कमेंट हनी मल बरआ लक्की रई, निकिर मल नंजका नू कमेंट, लग्गी मला ओक्का हूँ मला नत लगे एनिंग तेंगदन चिदन, एरदन लोदन एन्दरा मनो भाई, तो चोन्हा नना टीप टूड़ुस तलदस, अरे, एकसन चली करका। चोन्हा नना टीप गही टूड़ुस तलदस डॉक्टर निर्मल मिंज। तो इया नू एकाद ननी की नख नू रई, 4 नंबर नू रई, तो इया नू भाई एरके क्वेश्चन नंबर 6 रई, तो 6 गही सिद्धन सोझेन एकाद रई, तो भाई 4 रई, तो सन रई, तो इदिन बढ़िया से इदिन रंग के चीके, एकादिन अख़ा लक्कादन बढ़िया से रंग के, अरा इदिन बढ़िया से ननके भाई इदिन रंगा चिआ दौ ती। ठीक रई? तो एन्ने लेखा नलख नन्ना रई। ठीक रई? तो लगे अन्ती, कोड़े अन्ती, अक्कु नाम एरोत हनी पुना हनी मेन्ता एरोत। अख़ना मनो, फिर से बच्चा करका। अख़ना मनो टीप ने टूड़की रई। अख़ना मनो टीप भीमसेन खलखोस। ओ मला इदन रई। ठीक रई। चल बढ़िया रई। तो अख़ना मनो टीप ने टूड़की रई। अख़ना मनो टीपन ने टूड़की रई। ऑप्शन इयन चिचका रई। ऑप्शन एन्दरा एन्दरा चिचका रई भाई इसन। तेंगा ओंगदर नीम। अख़ना मनो टीप यानी मुन्द नू ऑप्शन चिचका रई फादर अल्बिनुस मिंज, यानी एड़ा नू चिचका रई भीमसेन खलखो, अरा मुन्द नू चिचका रई भिखराम भगत, अरा इयन चिचका रई एड़ा नू डॉक्टर हरि उराँव। तो अख़ना मनो ने टूड़की रई। तेंगा भैया अख़ना मनो टीपन ने टूड़कानर। बढ़िया से निकिर कमेंट नना। कमेंट बरआ लक्की रई कि मला बरआ लक्की रई, एरोन। 7B, 7B ने चिचकी रई, यशोदा कच्छप, ठीक, ठीक, ठीक। 7B, हाँ, कोड़े रई, इदी गही टूड़ुस तलदस भीमसेन खलखो। तो ठीक रई, इदन 7 नंबर, 7 नंबर नू बढ़िया से इदिन रंगना चिअना रई। ठीक रई, जब एग्जाम मनो कंप्यूटर एरो, होले भया के एरो कि नीन एन्दरा नंजकादय कि मल नंजकादय। तो इयन एरो कि हाँ, ईद सही रई, तो नीन जे रंजकादय इदिन, ईद निंग्है सही मनो, तो निंग्है उत्तरा, निंग्है सही सही हकरो कालो नंबर। ठीक रई, बढ़िया रई, दौ कुना रई, बढ़िया यशोदा, बढ़िया से कत्था तिंकी रई, लगे और निकिर हूँ तिंकानर कल तेंगा अक्कुन। यशोदा जोहार बआ लक्की रई, जोहार सर, जोहार अन्ती, जोहार होरमारिन, ठीक रई। अच्छा, और लगे अक्कुन पुना तरा कालोत, सोना बेड़ा टीप गही टूड़ुस गही एन्देर नामे तली। तेंगा अन्ती भैया इदिन रई, तो इयन ऑप्शन चिचका रई, ऑप्शन ओन्द नू चिचका रई डॉक्टर हरि उराँव, एड़ा नू चिचका रई जूलियस तिग्गा, अरा मुन्द नू चिचका रई हनी मोजेस खलखो, अरा नख नू चिचका रई सुरा उराँव। तो ने रई इदी गही टूड़ुस, टूड़ुस ने तलदस इदिन एरा तेंदरा तेंगा बढ़िया से, ने रअनर। एन्ने लेखा एरना चाड़ रई कि ने रई इदी गही। तो भाई, हनी सोना बेड़ा टीप गही टूड़ुस नहीं तो सोना बेड़ा टीप गही हूँ वीडियो रई, हनी नू काला दरा नीम एरा ओंगदर, हनी जो चैनल नू नीम काला सोना बेड़ा टीपन बचताचका रई, ईद एड़ पार्ट नू रई, खंधा नू रई, खट्टका रई, तो नीम हनी ओन्द खंधा अरा एड़ खंधा नू हूँ एरा ओंगदर नीम। तो इयन तेंगा ती इदिन तेंगना मल अम्बरना चाहिए इदिन। तो टुडू ने 8 गही A, 8 गही A सही रई, डॉक्टर हरि उराँव। ठीक रई, तो ईद हरि उराँव मनो कालो ईद सही। तो इदी गही हनी टूड़ुस तलदस, डॉक्टर हरि उराँव। ठीक रई, एकदम सही बात कत्था रई कि इदी गही टूड़ुस ने रअदस हनी हरि उराँव। तो एन्ने लेखा निमा गे रंगना चिअना रई और एन्ने लेखा कत्था बरओ। ठीक रई, और ओन्टा रई, फिर इसके बाद एरोत नाम हनी इदी ख़ोख़ा नू एरोत, पुना मेन्ता एरोत, पुना मेन्ता नू रई आ टटख़ा, अरे, इसन आ टटख़ा मन, आ टटख़ा मन जे रई जुदा रई जरा, आ टटख़ा मन गुसन टीप गही टूड़ुस गही एन्देर नामे तली। तेंगा भैया इसन एन्दरा मनो, आ टटख़ा मन, आ टटख़ा मन ये हनी ऑप्शन चिचका रई, महावीर उराँव, ओन्द नू महावीर उराँव, एंड़ नू पीयूष लकड़ा, मुन्द नू नारायण उराँव, अरा इदा नाख़ नू चौठी उराँव। तो तेंगा अन्ती इदी गे एन्दरा ने मना ओंगे, जल्दी जल्दी तेंगा, जल्दी मुंजरा लगी रई बेड़ा। आ टटख़ा मन, एन्दरा मनी बे, टटख़ा मन गुसन काना दरा भाई, गुया ख़क्खरी काली मला, असन ख़क्खरी काली, अरो टटख़ा मोख़ना रे, टटख़ा जब पंजका मनी, धरना हनो लुदु लुदु मनी हनो, एन्दरा मनी गुठली उरखी काली। तो निकिर हूँ मला करे, रास पुतरी चिअन टटख़ा। एन्ने लेखा कत्था मनी। आ टटख़ा मन हूँ लगती बचताचकादन। तो असन काला दरा एन्ने लेखा रई, त एन्ने लेखा टीपन जे रई टूड़ुस ने तलदस। एरा निकिर कमेंट नंजकन के मला एरदन। 9B, 9B, 9B ने बरचकी रई, चंद्रमणि केरकेट्टा, जोहार सर बआ लगी रई, जोहार चंद्रमणि। अरा हनी यशोदा कच्छप 9B बआ लगी रई, 9B Piyush लकड़ा, सही कत्था रई, एरा ओंगदत नाम जे 9 गे रई, ईद एन्दरा मनो कालो पीयूष लकड़ा बआ लगी रई, तो ईद सही रई का मला नाम एरोत, तो ईद सही कत्था रई, ई पीयूष लकड़ास दिम इदी गही टूड़ुस तलदस। तो एन्ने लेखा नाम एरा ओंगदत। ठीक रई, अक्कुन हनी पुना मेन्ता तरा कालोत। पुना मेन्ता, पिंजका एवं गोटांग मनी। तो हनी टूड़ू जे रअदर उठी कत्थअइन नू टूड़ो तो हुरमी ती मुन्द नू जे नमा बचना टूड़ना मनी, आद पिंजका दिम मनी। अरा पिंजका एकाद मनी, एकस मनी, नेकेर गे नामे जे मनी, आद दिम पिंजका मनी। तो निंग्है नामे एन्दरा रई तो भाई नीन हूँ पिंजका रअदय, रई मला, भाई निंग्है नामे रई तो नीन हूँ पिंजका रअदय, एकसन रअदय, अदिगे नामे हूँ पिंजका रई, तो ईद जे रई एवं गोटांग मनी। तो इदिन तेंगा भैया, ए बग्गे मनी उठी, देखा तेंगा बाबू बगरो, ख़द्दा बगरो, तेंगा अन्ती, ए बग्गे मनो, ने उत्तरा चिचका ना एंगा तले के होरमर चिचलो 9B, 9B नी, 10th B, Yashoda बाचकी 10th B बआ लगी रई, 10th B, 10th B होरमर गे लग्गी, 10th B, 10th 2, हाँ, ईद हूँ सही रई, 10th 2 हूँ आद हूँ सही रई, चंद्रमणि तेंगा लगी रई, यशोदा हूँ, ठीक रई, ईद सही रई। तो पिंजका जे मनी, एवं गोटांग मनी, निकी तेंगा ओंगदर नेका एकाद मनी, हाँ? अच्छा, ठीक रई, लेकिन तेन नहीं राचिया। तो ठीक रई, ईद हनी, जे पिंजका जे मनी, ईद ए गोटांग मनी, ईद पंचे गोटांग मनी, ए गोटांग मनी, पंचे गोटांग मनी। लेकिन ते ठीक रई, तो इदी गे उत्तरा मनो कालो 2, एड़। तो इदी गे 10 गे जे मनी, इदिन नमा गे रंगना चिअना रई। तो इदी गे नाम उत्तरा हूँ एरोत होले इदिंग ख़क्खरो, इदिंग ख़क्खरो नमा गे। तो ठीक रई, तो सही, अरे रे। एकसन अंड़सका दे। उत्तरा मरा चा। तो इदिन नाम एरना रई, हाँ, तो ईद रई पंचे गोटांग। ठीक रई, एकदम सही उत्तरा रई, इदी गे सही उत्तरा रई। ईद मनो कालो पंचे गोटांग रई पिंजका गही। मोदराम के मैट्रिक नू बरना बरी। अरे, ई तो बड़ा फेमस हनी सवाल रई, इदी मेन्ता रई, इयन तो हुरमी गुसन बरी काली, तो इंटर नू हूँ बरी काली, बीए नू हूँ बरी काली, अरा जेएसएससी नू हूँ बरी काली, एन्ने लेखा कत्था मनी अन्ती, ठीक रई? तो इदिन होरमर अख़ना चाड़ रई, इदिन तो होरमर अख़ोर। अच्छा, ईद रई मेद एवं गोटांग मनी। अच्छा, पिंजका ख़ोख़ा नू मंजा केरा, मेद, मेद नेखा रई, निंग्है एन्दर मेद रई भैया। नीम जे रअदर गुट्ठी, एका एका मेद गे रअदर नीम। तो मेद गे एका हनी एन्दरा एन्दरा मनी, तेंगा निकिन, तेंगा ओंगोर, इदी गे ऑप्शन रई, हनी एंड़ नू रई ओन्द, अरा ओन्द नू रई ओन्द दिम रई, एंड़ नू एंड़ रई, मुन्द नू मुन्द रई, अरा नाख नू नाख दिम रई। तेंगा अन्ती एन्दरा मनो, मेद एंग गोटंग मनी। निके तेंगोर? मेद एंग गोटंग मनी। निकर गे ऑप्शन, निकर गे बरचकी रई हनी गारा गे B, गारा गे B, गारा गे B। नामे, अच्छा, यशोदा तिंकी रई नामे, गोठ, दरप, मनगुन, गारा पिंजका। ठीक, दौ। यशोदा गे। ठीक रई? बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। अच्छा, गारा गे B हूँ बाचकी रई, गारा गे C हूँ बाचकी रई। हैं? एन्दरा गलती मंजा केरा का? मला, चंदमनी हूँ बालकी रई गारा गे C दिम मनी, मने गारा गे तीन मना लक्की रई। ठीक रई, बहुत बढ़िया। लगे अन्ती, जेनो नाम कादत, होले एरदत कि हाँ, गारा गे ईद मना लक्की रई। ठीक रई, तो ईद रई मुन्द दिम मनी। एका मेद रई, मेद रई हनी आल मेद, मुक्का मेद अरा आलो मेद। ठीक रई, अन्ती अगवारोत नाम अन्ती। अच्छा, वेरी गुड। इया नू इदिन मनी, ठीक रई। तो इया नू नाम तीन जे नंबर इदिन नाम रंगोत चिओत एन्ने लेखा, ठीक रई। फगुन बेचका दम रंगे मला अन्ने लेखा दिम रंगते काना रई, ठीक रई। अच्छा, पुना मेन्ता तरा कालोत। पुना मेन्ता काना गही बिड़दो बक मनी। तो काना गही मनी एन्दरा मनो? तो काना गही ऐसे चिचका रई, ओन नू चिचका रई बेचना, एंड़ नू चिचका रई बरना, और मुन्द नू चिचका रई डेगना, नाख नू चिचका रई खंदरना। तो तेंगा ओंगदर एन्दरा मनो कालो, काना गे एन्दरा मनो कालो, चाड़े चाड़े तेंगा, चाड़े चाड़े तेंगा, इतन सन्नी कोना मेन्ता रई। 13 गा B, 13 गा B, 13 गा B तेंगा लक्कन, 13 गा B। ठीक रई, ईद एन्ने कानर, तो एन्ने बरनर। ठीक रई, यू टर्न मना लक्की रई एन्ने लेखा। तो ई काना तो बरनर। ठीक रई, सही कत्था रई। काना गे बरना। ठीक रई, काना गे बरना। ठीक, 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 ठीक। चलो, काना गे बरना मनो, इया नू मले एथरा लक्की रई, आंसर इत्रिक मले, लेकिन इदी गे बरना दिम मनो। ठीक रई, बरना रई, सही रई। अच्छा, अक्कु पुना मेन्ता तरा कालोत, लिपि ओड़ा गे ख़द्दर ने रहचर। अरे, इसन तो अन्नी दिम बरचा केरा, हाँ। लिपि ओड़ा गे ख़द्दर ने रहचर, तेंगा ने ने रहचर। तो ऑप्शन ओन नू चिचका रई लकड़ा, नेर, बछरू, आल। अरा जे हनी, इदा, एंड़ नू चिचका रई एड़ा, मुक्का, बछरू, आल। तो इदिन नीम तेंगा ओंगदर, फिर इसके बाद लकड़ा, हनी, इदा, मुन्द नू चिचका रई लकड़ा, नेर, मनखा, ख़ाख़ा। तो लिपि ओड़ा ख़ीरिन ने ने बचचका रअनर, ने मल बचचका रअनर, तेंगा भया, ने ने मल बचचका रअनर, क्लास मंजकी रई इया नू हूँ, अरा तेंगका रई, मला मंजका मनो होले फिर से पुना वीडियो बरो कालो इया नू दिम, एरा गे निमा गे लिपि ओड़ा। एन्दका रई लिपि ओड़ा। तो लिपि ओड़ा गे ने ने ख़द्दर रअनर, तेंगा अन्ती निकिर, तेंगा ओंगोर निकिर कमेंट नना, जल्दी जल्दी चाड़े चाड़े तेंगा, चाड़े चाड़े मुंजना रई। निकिर गे कमेंट मल बरआ लक्की रई। नहीं पता सर, सही पत्था बाचकर लिपि ओड़ा ख़ीरी यूट्यूब नू मला बरचकी रई, ई बग्गे कत्था तो मंजा केरा। पहें क्लास नू तो तेंगका रई, पहें इसन मल मंजकी रई। एक मिनट, एक मिनट, जा कला हाँ। लिपि ओड़ा एन ख़ीरी मल मंजकी ती इदी गे एन बरो कालो क्लास, अइय्या नू तेंगतारो कालो कि एन्दरा एन्दरा मंजकी रहचा लिपि ओड़ा। कत्था केरा? एक मिनट जा कला, ठीक रई, एन्ने लेखा जे लिपि ओड़ा गे रहचा, सनी अख जनर हनी, अख मला, नख, नख गोटंग ख़द्दर रहचर आर लिपि ओड़ा गही। तो BT max lover music Eid बाल, इस बार कदस की ये बगा। ठीक रई। इया नू पुना हनी बरो, इया नू तेंगतारो कि खीरी नू एन्दरा एन्दरा मंजकी रई। ठीक रई। कुना बस भाई तेंगोन, कुन मल तेंगोन, थोड़ा सस्पेंस इयुन। लिपि ओड़ा, लेकिन लिपि ओड़ा गे जे ख़द्दर रहचर, आद ने ने रहचर। लिपि ओड़ा गे ख़द्दर रहचर, लकड़ा, नेर्र, बछरू, आल ईर रहचर लिपि ओड़ा गे ख़द्दर। इदिगे हनी वीडियो मला बरचकी रई, इदिगे वीडियो बरो, इदिगे खीरी मेनके बड़ा बढ़िया खीरी रई। अरा ईद बरो कालो इन्ना मखले नेला उठी नू ईद बरो कालो। ठीक रई। तो इदिगे जे उत्तरा जे रई ईद इदिंग रई कि लकड़ा, नेर्र अरा बछरू। ठीक रई, इदिगे उत्तरा मंजा केरा। ठीक रई, अरा मुंजा बेड़ा नू जे रई अक्कुन मेन्ता रई इदिंग रई, अंगरिया लोहरा। अंगरिया लोहरासिन धर्मेस एन्दरा बाचस। बाचनस नहीं, बाचस मनो कालो, जरा गलत टाइप मंजा केरकी रई। ठीक रई? बाचस, ठीक रई? तो एन्दरा बाचस, तो एंड़ नू चिचका रई, ओन्द नू चिचका रई, नीन दव आल रअदय। अरा जे रई हनी एंड़ नू चिचका रई, नीन लंडी आल एकसन रहचकय। अरा मून्द नू चिचका रई, नीन एंगन मंडी चिआ। अरा नाख नू चिचका रई, नील मल मनो कालो, नीन मनो कालो, इसन गलत थोड़ा टाइप मंजा केरा, नीन मेरख़ा नू काला। ठीक रई? तो एन्ने लेखा रई, इया नू जे अंगरिया लोहरस जे रअदस आस कादस होरमर गे हनी धर्मेस हनी खट्टदस चिदस नलख गुट्ठी खट्टदस। तो अइया नू दिम हनी जे अंगरिया आलस रहचस आस हनी अंड़सा पोलदस अरा ख़ने आस तीरदस कादस, ख़ने आस धर्मेस अंड़सदस। ख़ने बस एंग होरमर गे नलख खट्टकय, एंगा हूँ नलख खट्टा। ई खीरी शायद यूट्यूब नू बरचकी रई, मला हूँ बरचकी रई, होले एन इन्ना नेला नू ओन्द्रोन चिओन। ठीक रई? तो इदिगे खीरी गे लिए असरा ननके अक्कुन हूँ रई इन्ना नेला, नेल बेंजा गुट्ठी, माख़ा गुट्ठी नू ईद बरो, लाइव क्लास नू बरो, अदिन माख़ा बकी, अगर माख़ा मल मंजा, तो नेला मखले नेल बेंजा मनो कालो। ठीक रई? तो ठीक रई, तिया नू हनी जे आस कादस असन धर्मेस गुसन, धर्मेस हन बादस हन, धर्मेस का रअदस का बादस कि भाई नीन तो लंडी आल रअदय, ख़ने नीन अंड़सकय मला। ठीक रई? ख़ने एन्ने लेखा मंजा तिया नू रई इदिंग मनो कालो धर्मेस अंगरिया लोहरासिन बादस। अरा ढेर बग्गे बादस आस गही नलख हूँ खट्टदस, तो इदिंग मनो कालो इया नू कि नीन लंडी आल एकसन रहचकय। ख़ने आस मेन्दस बे कि नीन एकसन गे रहचकय नीन, जे होरमर गे नलख खट्टा लक्कन, ते नीन एन्देर नना लक्कन नीन। तो अन्ने लेखा दे, तो आसिन इदिंग पन्ना कमआ गही कत्था तेंगदस कि पन्ना नीन कमके, पन्ना कमते कमते ढेर बग्गे, पन्ना खूब कमदस चिदस अरा मुजखा नींदी काली। एन्ने लेखा खीरी रई। ठीक रई, एंगा लगी कि होरमर हनी मेंजका मनो, मल मेंजका मनो होले, इदिन तेंगोन चिओन। ते अदिन बादस, धर्मेस बादस, नीन लंडी आल एकसन रहचकय। ठीक रई, 14 का B। हाँ, ठीक रई, सही रई कत्था रई। लगे अन्ती, इन्ना ता इदिम बग्गे कत्था बओन, अरा जे हनी क्लास 12 गही रई, आद 12 बजे लेखा नू, 12, 12:15 बजे गुट्ठी नू अंड़सो, तो आ गुट्ठी नू नीम असरा एरके, और जुके जुके नलख नन्ते काला लक्कादन, अरा नीम हनी रंपा एकेडमी नू काला दरा नीम हनी अजगु हूँ, पुना पुना हनी मेन्ता जे रई, अइय्या नू अपलोड मना लक्की रई, असन काला दरा हूँ नीम प्रैक्टिस नना ओंगदर ऑनलाइन गे। ठीक रई, एकासे एकासे अपडेट मना लक्की रई, अन्ने लेखा अंड़सा लक्की रई। ई बादरा इन्ना ते हनी ऑनलाइन क्लास जे रई, इदिन मुंजा लक्कादन, होरमारिन दव बाखदन। Thank you, होरमारिन, ठीक रई, thank you, my pleasure, ठीक रई, अन्ती मुंजा लक्कादन।